ज्ञान ते ज्ञान राजा सुपात्र, तया ठेविता महा पुण्य राशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. सद्गुरुनाथ महाराज की जय. गजानन महाराज आयो. महाराज की 830 रुपया. ज्वालामुखी जगदंबा माता की जय. आग मारू सगुणा. किशोर। वा। बेटा। हा। आज रोज 16 छ। जरूर। कोनी काई? हा। आपण कुणसे गामेन जाया। जाया। ते गामेर नाम काढिया। जरूर। अन वोर सारू तो तू 72 किलोमीटर चलवारो छी। हा बरे। काका कलागो, हा। भेंडी माला गामच दकाळा कलागो। मग, हा। एक दिवण आवगोच एक वणा। हा। पण तू केरो छी तो जावा। जावा। करतानी, हा। कब का बिछड़ा कब मिलावे, मिलाए वालो घनश्याम। वा रे भाई वा। अरे कृपा वेजाय सेवालाल तो फिर मिलाए भगवान। भगवान। कृपा भगवानेर छ। छ, छ। तमने न हमने मिलाए वाळो ऊ छ। ऊ छ। मेरे भाइयो, हा बा। कालेन काई वेगो काई करेर छेनी। छेनी। सवार काई वेवाळो मालम छेनी। आज जे छ कोण बरोबर छ। वा। करतानी, हा बा। आचो रेन जाय छ। हा बा। आणि एक दन तम हम, वा, जायवाळ छा। हा बा। सोने सरीक नरदेही भगवान घडो। वा। ई पुन्हा मळेवाळ छेनी। छेनी। हा बा। काई गाडी बनायो जोरदार हरी तारो, एक ना फोडू रे उपकार। काई गाडी बनायो जोरदार हरी तारो, एक ना फोडू रे उपकार। काई गाडी बनायो जोरदार हरी तारो, एक ना फोडू उपकार। जीवजंतु सेज घडो। ए बोल भाई रा। जीवजंतु सेज घडो, भरो चार खाणी। आहा। अरे पछ देखो हरी मारो होतो भरताणी। वारिया बोल रा। पछ केरो गलती वेगी मार हरी मारो। एक ना फोडू रे उपकार। काई मूर्ती घडो जोरदार हरी तारो, एक ना फोडू रे उपकार। ए जीवजंतु सेज घडो। वा भाई वा। ए भरो चार खाणी। हा बरा। अरे पछ देखो हरी मारो होटो फरताणी। वा, वा, वा। का होटो फरन देखो? का? ये जीवजंतु मारे तेरे जे घडो छो। हा बा। ये मार नाम लेवाळ छेनी, मार नाम लेवाळ छेनी। मन जो पराणी चावच की मार नाम लेवाळो, मार नाम ले लेवाळो। अरे पछ केरो हरी चाव उभो पराणी। मार नाम लिया पछ जगेम जाताणी। मारे नामेरो करिया जय जयकार हरी तारो। एक ना फोडू रे उपकार। जोरदार हरी तारो, एक ना फोडू रे उपकार। पछ देखो हरी मारो होटो भरताणी। वा भाई वा। चार खाणी भर नाको। चार भरो चार। हा। हा वा। चल विचार किदो। किदो। ये जीव मार नाम लेवा। हा वा। किशोर। हा। डुकर भगवानेर नाम लच? हा। लेनी। लेनी। पशु भगवानेर नाम लच? लेनी। लेनी। कीडी मकोडा? लेनी। लेनी। हा। येर माई चार खाणी भर नाको, जना वोन याद किदो। हा वा। की मार सरीको पराणी चावच। अच्छा। हा। हा। जना। ए पचघडो हरी मारो उभो पराणी। वा भाई वा। बोल भाई बोल ना। अन ओन नाक दिनो भिया दारद काणी। हा, हा, हा। अरे ना मेरो करा जय जयकार हरी मारो। हे काना फेडूरा उपकार। धरती घरोरा घरोरा दान हरी मारो। हे काना फेडूरा उपकार। हो, हो, हो। पचघडो हरी मारो उभो पराणी। वा भाई वा। अरे ये नाक दिनो पच दारद खाणी। बोल भाई बोल। अन ओन केना को। हा। ए मनक्या। ए भिया। तू मार नाम जगेर माई ले। येस। कोनी काई? हा। ई काई करेन आये छा हम? वोरो नाम लेन आये छा हम। हा। पण हम काई नाम ले रे? कोनी। मनुष्याचे जन्म मळो। हा। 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 84 हा। हा, लक्ष योनी, हा बा। भोगुनी आला पराणी। 84 लक्ष योनी। लक्ष योनी भोगुनी आला पराणी, हा। हानी केली या, हा। जीवनाची। वा। अतरा भोगताणी आये छा। आये, आये। हा। हा। मनुष्य जन्मेर माई जर आचे नरी आचे काम न करिया, करिया। तो वोर माई जाणू छ, वोर माई जाणू छ। अहो, पचघडो हरी मारो उभो पराणी। ओ नाक दिनो भिया दारद खाणी। मारे ना मेरो करा जय जयकार हरी मारो। हे करा फेडूरो उपकार। हरी मारो। हे करा फेडूरो उपकार। 3.5 हातेरी लांबी गाडी। 8 हातेरी भिया बणा मेरो जोडी। ओम बेटे आचे सरदार हरी मारो। हे करा फेडूरो उपकार। हरी मारो। वा भाई वा। हे करा फेडूरो उपकार। 3.5 हातेरी लांबीच गाडी। वा भाई वा। 8 हातेरी बणा मेलो चोडी। वा, वा, वा। ओम बेटे आचे सरदार हरी तारो। फेडूरे उपकार। काई सुंदर गाडी बणायच परमेश्वर। हा वा। हा? अरे वा। वा। कस गाडी छ। जरूर। ई गाडी जर हम सदैव जर न रखाडे। हा वा। कोनी काई? हा। अरे, जस गाडी लायचा वस लेजान देणू लागच भले आदमी। देणू लागच। अरे, केरे घरेती जर हम वस्तू मांगेन लाये, हा वा। किशोर, हा। अन मोड तोड करन जर दिने, तो लेनी। समोरेवाळो लिये काई? लेनी, लेनी। अन काई काई लोक छ उच्च काई छ। काई छ। अरे छ जो कोण शेच बरोबर छ। समान छ। हा। हा वा। कोण समजणी करन हनु कमा। कमत, कमत। जे साधू संत योगी केगे, हा बा। वेद केरे छ, हा। पोथी पुराण केरे छ, केरे छ। ओपर जग चालू छ। हा बा। हा। भजन हम न समजावो के तो, हा। काई छेनी, काई छेनी, कुकरन छेनी। छेनी, छेनी। अरे भजन शेच छ भेले आदमी। भजन सेन कळच महाराज। हावनी। बाई मन कहा कळेनी? बाई मन कुणसे गामेरो आयो रे सदा। हा, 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 अरे वा। ए गाडी तारी बांधो रे जोरदार। हा। काई आक बसारो जोरदार। हे गणा फेडूरा उपकार। काई गाडी जोरदार। हे गणा फेडूरा उपकार। किशोर, कुणसे गामेरो आयो सतार। वा वा। ए गाडी तारी बांधो जोरदार। वा वा। लागस कदी एन कुनिया? लागेनी। कस गाडी छ? हा। किशोर? वा वा। बेन ठीक छ। भगवान एक हात जर देनाको वेतो, हा नी। तो जमतो कोनी काई? जमेनी वाळा। का रे? अरे, एक हात। वोतीच खाणू लागे आडो, वोतीच धोणू लागे आडो। धोणू लागे आडो। करतानी दी हात दिनो। हा बा। कोनी काई? हा। पण एक आंकी दी, एक आंकी दी, जे मनक्या एक आंकी छ, हा। वोन दिकारो कोनी काई? दकाल छ महाराज। दकाल छ नी? दकाल छ। पण तमने न हमने सेन एक एक दे दे तो आचे दिकारो थुतरा आपण। काई नी, काई नी। हा, दिकाय ना। हा। करतानी दी आंकी दिनो। हा, अलग, हा। अलग। कसो जोरदार भगवान गडो। हा बा। कोनी काई? गडेवाळेर महिमा अलग। अलग छ रे मेरे भाई। हा बा। हा, हा। करन कूचू। वाह। काई गाडी बणायो जोरदार। हरी उपकार। हा, काई गाडी बणायो जोरदार। हरी उपकार। तुळसे गामेरो आयो सरदार। गाडी तारी बांधो जोरदार। काई खिसाच्या लगायो जोरदार। हा। एक ना फेडू उपकार। काई गाडी बांधो जोरदार। हरी तारो। एक ना फेडू उपकार। चालू विषय पर या। नामदेव पवार, वो भाई साहेब ती 21 रुपये, जेर बद्दल धन्यवाद। की सुंदर एक गाडी बणायचं। हा बा। आज गाडी हमने डबल मळ्यो। छेनी। अरे मनक्यान येवनी तो बक्कम छ। मनक्यान। हा, ई मायरो माटी मरेवाळो छेनी। छेनी, छेनी। ई जायवाळो छ, शरीर आत मेलेवाळो छ। हा बा। पण असो शरीर मळ कोनी, असो शरीर दुसरी येवनी मळेवाळो। छेनी। करतानी सुंदर एक गाडी दिनो छ। हा बा। परमात्मा, हा। अरे येन आछे तराती वगावा। वगावा, वगावा। कना? हा, कना वगाय टाइम। समय चल जाय जना। हा। कना? समय। हमारो समय चल जाय। जना। डोकरा कना देवे धोकच। हा, बुडो वेजाय जना। बुडो वेजाय। जना। डोकरी भागवतेम कना बेसच। हा, से आगीती दकाय नी जना। जना। हा बा। चालो समय दासारो जाय बाबा जाय जरा। वा भाई वा। हे चालो समय दासारो जाय बाबा जाय। हो, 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 काय ते किशोर? हा बा। तारो समय धासरो जाय। जाय पछताईस रे। अरे देख रे मनक्या। हा, देखला। संसार तो सेरे लार छ। अच्छा, अच्छा। संसार करेर छेनी असो काई छेनी। छेनी। पण संसार कसो करी चाय? हा बा। हाव, संसार करतानी बी सार करी चाय। कळी चाय। हा बा। संसारेमा फिरो लबाडी, करा गाडी घोडी। पेटेन खादो कोनी खोडी। बांधली रे माडी। माडीमा वासा दुसारो, जाय बाबा जाय। तारो समय धासरो, जाय बाबा जाय। तारो समय धासरो, जाय बाबा जाय। तारो समय धासरो, जाय बाबा जाय। घरासी आतो बायान बोल।